जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली ब्लॉग में आप सबके स्वागत हे। और आज 29 मई है, शाम के 6 बज चुके हैं, 6:15। और लाइट गोरी संगवारी हो, देखो मैं बैठे हूँ यहाँ पे खिड़की के पास। लाइट जस्ट आइस हे, लेकिन मैं अब पंखा ऊपर में चालू च नहीं करे हूँ, नीचे जाहूँ डायरेक्ट। तो देखो मस्त मौसम, मौसम सुहाना भर। संगवारी हो, मैं ज़्यादा लॉन्ग वीडियो नहीं बनाऊँ, काबर देखे च नहीं, मोर वॉच टाइम कंप्लीट हो जाए करके मैं डेली व्लॉग डालना, मतलब मोला ठीक लगथे कि मोर कुछ व्यू नहीं जाते तो कम से कम वॉच टाइम कंप्लीट होथे। वॉच टाइम अगर मैं व्यू नहीं जात करके वीडियो डालना छोड़ दूँ ना, मोर वॉच टाइम पूरा पूरा कम, मतलब ना डाउन हो जाही। अभी शादी के सीजन में मैं शादी में चल दे रहूँ, बहन के शादी होइस ता। गाड़ी आथे, गाड़ी आथे त आवाज कम आथे। त मैं शादी के सीजन त बहन के शादी में चल दे रहूँ, ओकर बाद वहाँ से मैं उतना दिन तक रही हूँ ना, एक भी वीडियो नहीं डाले हूँ। पता है वहाँ जितना दिन तक रही हूँ मैं यहाँ से बना के, हम शादी में जाथन करके बोल के निकले रहूँ, लेकिन ना मतलब वीडियो में बोले रहूँ, लेकिन वो वीडियो भी नहीं डाले रहूँ, सोच सकते हो। मैं वहाँ से आऊँ एक हफ्ता में, मतलब वो वीडियो डाले च नहीं रही हूँ, एक हफ्ता, डेढ़ दो हफ्ता हो गई से। उतना में मोर पता है 100 वॉच टाइम कंप्लीट होने वाला रहिस हे, लेकिन 100 घंटा मतलब कंप्लीट होने वाला रहिस हे। अगर मैं डाल देता हूँ वीडियो ता, मतलब 5 कम रहिस हे, 95 आवर्स रहिस हे, मतलब ना उतना कंप्लीट हो गई रहिस। अगर मैं डाल देता हूँ ना तो अउ हो जातिस वीडियो, लेकिन मैं उतना दिन नहीं डाला हूँ तो मोर वीडियो मतलब डाउन हो गई रहिस, वॉच टाइम मतलब कम हो गई रहिस, व्यू सब भी पूरा गिर गई रहिस हे। कितना में हो गई रहिस पता है? 25-35 अतना वॉच टाइम हो गई रहिस ना, मतलब इतना कम हो गइस ना। तब मैं सोचे हूँ कि मोला डेली डालूँ ना तब ठीक है, मेहनत करत हूँ और वापिस में व्यू नहीं जाथे करके मतलब वीडियो नहीं डालूँ ना तब मोर नुकसान हो जाही। ओकर से अच्छा ना मैं कम से कम वॉच टाइम कंप्लीट होही करके मैं डेली व्लॉग डालूँ। मैं हाँ थोड़ा ही से डालूँ, 2 मिनट के लिए डालूँ, लेकिन मैं डालूँ ज़रूर। काबर मैं देखे हूँ ऐसे ही बोलते हैं हम, खुद मेहनत करबे, हर चीज़ वीडियो बनाबे और वीडियो पोस्ट करबे, हर चीज़ सब ला देख देख के हर चीज़ टाइम टू टाइम हर चीज़ जाए, हर चीज़ वीडियो एडिट होए, बाकी काम ला छोड़ के वीडियो एडिट करना है कि मोर वीडियो जाही करके ना, मतलब सब काम ला छोड़ दो, मैं नाइट में वीडियो एडिट करूँ। अगर नाइट में मैं वीडियो एडिट नहीं कर पाऊँ ना तो सुबह नल चलत रहथे ना तब मैं वीडियो एडिट करता हूँ। पानी भरत रहथे, मतलब पाइप ला फंसा देता हूँ, मतलब वो में ड्राम में पानी भरत रहथे, फिर मैं वीडियो एडिट करता हूँ। अगर फिर लाइट गोल हो गई संगवारी हो, शायद ऐसे कुछ, तहन मैं वहाँ से पानी के फिर भर दी ना, दूसरा में फंसाता हूँ, फिर आके एडिट करता हूँ। कितना मुश्किल होथे, मतलब बार बार वीडियो एडिट करना, वही वही ला थोड़ा सा वैसे, फिर बीच में का बोले रहूँ भूल गए करके फिर से शुरू से एडिट करे लगथे। तो मुश्किल बहुत होथे, तो उतना मुश्किल ला झेल के वीडियो एडिट करथन, वीडियो अपलोड करथन और व्यू नहीं जाए, और व्यू नहीं जाए तो चल कम से कम वॉच टाइम कंप्लीट हो, सोचबे ना, कोई ना कोई होथे च कंप्लीट ऐसे वाले, मतलब व्यू नहीं जाए तो वॉच टाइम कंप्लीट होही, अगर नहीं डालूँ ना वॉच टाइम भी कम हो जाए और व्यू भी कम हो जाए। तो मोला जितना मैं अगर मैं वीडियो नहीं डालूँ, आराम करूँ ना, ओकर से ज़्यादा मेहनत करे मोर फिर लगथे, मतलब वीडियो बना, लॉन्ग वीडियो बना, फिर वोला डाल, बहुत मुश्किल हो जाथे मोर लिए। मोर लिए ना बहुत सब यूट्यूब वाले मन के मुश्किल होवत होही कि वीडियो बनाथे और एडिट करथे, डालथे और कुछ दिन गैप कर देथे, वॉच टाइम फिर कम, मतलब कम हो जाथे, टाइमिंग फिर कम हो जाथे। मतलब ना वीडियो बनावे ना तो 4 घंटा, 4000 घंटा यूट्यूब में कंप्लीट होही ना, वीडियो में जितना 2 मिनट 3 मिनट वीडियो डालथन, उतना जोड़ के अगर 4000 घंटा हो जी और 1000 सब्सक्राइबर होही ना संगवारी हो, तब हमर यूट्यूब मोनेटाइज होथे। अगर 1000 सब्सक्राइबर नहीं चाहिए अब के डेट में, 500 चाहिए रहथे, 500 और 3000 वॉच टाइम, 3000 वॉच टाइम मतलब ना 3000 घंटा चाहिए रहथे ना, उतना चाहिए, उतना हो जाही ना तो मोनेटाइज हो जाथे चैनल ह। अगर मैं उतना के लिए मैं पीछे हट जाऊँ, आधा डाले हूँ ना, और फिर नीचे गिर जाऊँ मैं, चल अभी नहीं डालो, गैप कर देता हूँ, थोड़ा सा आराम कर लेता हूँ, वीडियो नहीं डालो, ऐसा सोचूँ ना, मोर वॉच टाइम फिर नीचे चले जाथे, तब फिर मोर डबल मेहनत करे लगथे ना। तो ओकर सोच ले हूँ कि मैं कुछ भी वीडियो में मतलब रेगुलर ही डालहूँ, एक ठो डालहूँ, 2 मिनट के डालहूँ, लेकिन 3 मिनट के कतनो टाइम हो, 5 या 6 मिनट के कतनो भी टाइम के हो, लेकिन मैं रेगुलर डालहूँ। अगर जे दिन मैं लॉन्ग वीडियो नहीं डाल पाऊँ ना संगवारी हो, वो दिन मैं है ना शॉर्ट वीडियो डालहूँ, तीन टाइम डालहूँ। एक सुबह 10 बजे डालहूँ और एक दोपहर में 2 बजे और शाम को 6 बजे। इतना टाइम मैं कंफर्म डालहूँ। काबर अतना मेहनत करबे, मतलब मैं नहीं जानत रहूँ, मैं उतना ध्यान भी नहीं दूँ। फर्स्ट टाइम उतना पता भी नहीं चलिस ना। अब उतना दिन नहीं डालूँ। जब मैं आऊँ ना वहाँ से, वहाँ नेटवर्क प्रॉब्लम बहुत होए, देखत रहूँ, लेकिन मैं यूट्यूब ला उतना नहीं देखूँ, काबर वीडियो नहीं डाल पाऊँ ऐसे करके। त मतलब कमेंट आए, ओला पढ़ो बस, देखो, बट रिप्लाई उप्लाई कुछ नहीं करत रहूँ यूट्यूब में कुछ भी। त ना वहाँ से आऊँ ना, तब फिर मैं देखूँ ना, एक हफ्ता वहाँ से शादी, एक हफ्ता अटेंड करें, एक हफ्ता यहाँ आए, मतलब एक हफ्ता में आ गए शादी अटेंड करके, एक हफ्ता फिर मैं वीडियो नहीं डालूँ, एक हफ्ता वीडियो नहीं डालूँ ना, मतलब 2 हफ्ता कंटिन्यू, 2 हफ्ता, 2 हफ्ता मोर व्यू है ना इतना कम होइस ना, और वॉच टाइम ना इतना अखरिस हे ना, मैं कैसे मैनेज करूँ मैं जानूँ। मतलब सुबह टाइम वीडियो डालूँ 9 बजे और शाम को भी 5 बजे वीडियो डालूँ। अब सोच सकते हो, सुबह घर के काम करना, पानी वानी भरना, पूरा घर के काम करना और 9 बजे मोर वीडियो टाइम टू टाइम चले जाए ना। ओकर बाद हो गइस, फिर नाश्ता वास्ता करन, वीडियो डला जाए, ओकर बाद थोड़ा सा आराम करन, फिर दोपहर में जैसे 1-2 बजे ना, ओकर बाद फिर से मोर वीडियो एडिट करना है। काबर मैं हा 5 बजे मैं वीडियो डालूँ, ऐसे दो टाइम वीडियो डाल डाल के ना, मतलब बहुत मुश्किल हो वीडियो एडिट करना। काम ला भी मतलब दो टाइम मतलब करो ना तो बहुत मुश्किल हो जात रहिस हे। अभी तो एक टाइम कैसनो भी करके हो जाथे एक टाइम, हाँ, छोटे छोटे व्लॉग डाल दो तो उतना बहुत मुश्किल हो संगवारी हो। तो कम से कम एक शेयर कर दे करो, उतना मुश्किल होथे वीडियो बनाना। आज रियल बात बोले हूँ, मतलब ना इतना खुद के ऊपर बीतथे ना, खुद देखबे, खुद हर चीज़ मेहनत करबे और घटत देखबे ना, तब बहुत मुश्किल होथे। अतना दिन में मैं है ना सब्सक्राइबर, मतलब मोर जितना सब्सक्राइबर है, एक दिन में कभी ना 10 सब्सक्राइबर, 11 सब्सक्राइबर ऐसे आत देखो। और कभी कभी ना मैं शुरुआत में जब 50-60 सब्सक्राइबर रहिस ना, उतना 50 से 60 ना, तो ना कभी 5 सब्सक्राइबर, 7 सब्सक्राइबर घट जाए। कितना अखरे ना सोच के ना देख के, अरे इतना अखरथे, मतलब एक सब्सक्राइब करे, सब्सक्राइब तो कर ली एक ना, ओकर बाद में ना अनसब्सक्राइब कर दे, कितना अखरे। उतना देख देख के ना बहुत मुश्किल से होइस बाबा आपके। त बहुत मेहनत करबे तब मिलथे हर चीज़, कुछ भी बिना मेहनत के नहीं मिले। त मैं हा अपन सोच के माइंड है यही कि कुछ भी हाल हो जाए, मोर वीडियो जही, मतलब जही, थोड़ा ही से जही, लेकिन वीडियो जरूर जही। अतना मेहनत करबे फिर घट जाऊँ त का मतलब के? त अउ नहीं सही, मेहनत करत रहूँ कंटिन्यू रोज रोज। एक दिन मेहनत नहीं करूँ त ओकर ले ज़्यादा डबल मेहनत करे लगही मोला। त ओकर ले अच्छा रोज मेहनत करूँ ना, तब मोला कम लगही। और रोज मेहनत करूँ, रोज वीडियो डालूँ ना, त खुद ब खुद यूट्यूब मतलब वो हो जाथे ना। रेगुलर डालबे ना, यूट्यूब ला भी लगथे हाँ ये रेगुलर रथे यूट्यूब में, और हर चीज़ वो करथे टाइम टू टाइम ऐसे करके ना। तो हर चीज़ में जितना टाइम होथे ना, मैं यूट्यूब में वीडियो डालहूँ, मतलब 9 बजे वीडियो डालथों। और यूट्यूब में मतलब ऑनलाइन भी रहथों मैं, मतलब ना यूट्यूब में काकरो कमेंट आए या फिर कुछ आए करके मैं के बजे देखूँ, 9 बजे वीडियो डाल दूँ, 1 घंटा यूट्यूब में मतलब ऑनलाइन रहथों, यूट्यूब में मतलब एक्टिव रहथों। ओकर बाद ना जैसे 1 या 2 बजे से ना उतना टाइम ना 1 घंटा मैं हा एक्टिव रहथों मतलब यूट्यूब में। ओकर बाद सीधा शाम को अतने टाइम 5 या 6 बजे, फिर नाइट में एक टाइम, मतलब ऐसे दिन टाइम मतलब हर चीज़ टाइम टाइम करत ना, तब जाके मैं यूट्यूब में हर चीज़ कर सकत हूँ, वरना बहुत मुश्किल होथे हर चीज़ ला। और आगे बढ़े में हर कोई मुश्किल होथे, कोई नहीं ऐसे नहीं बोला तो सब ला मुश्किल होथे, बट बहुत ज़्यादा एक्सपीरियंस रहथे कि यूट्यूब में कैसे करना है हर चीज़। अब मोला उतना एक्सपीरियंस नहीं है कि का करना चाहिए, कैसे दिखलाना चाहिए। और कोई कमेंट कर देथे ना, ये चीज़ दिखला, एला ये कर, ऐसे करके, तो माइंड में हाँ ऐसे कमेंट आथे, तो ओमन कमेंट करत हे, तो कोई तो सोच के करत होही ना, ओमन ला कुछ देखना होही तब तो कमेंट करत, तो वही सोच के ना मैं वीडियो डालथों। और आप मन कमेंट नहीं करो तो संगवारी हो, अतना सब मैं बताहूँ कितना मुश्किल होथे। तो कम से कम एक शेयर, एक लाइक कर दे करो, कमेंट भी कर दे करो वीडियो ला। संगवारी हो, इही चिकन बैठे बैठे मोर बहुत टाइम हो गए वीडियो वहाँ बनात ले, तो मैं वो ज़्यादा नहीं बनाऊँ, अपन नहीं बताऊँ कुछ। त अतनेच रखूँ संगवारी हो। अगर वीडियो अच्छा लगे तो like, comment, share and subscribe जरूर करो। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे।